सां इश्क कयो आहे। आ जरते अक्स सितारनि जो वाहूं दे जी हीर घिमियल थी हथड़ा फेरे कींझर ते। आ जरते अक्स सितारनि जो वाहूं दे जी हीर घिमियल थी हथड़ा फेरे कींझर ते। ऐं दूर जर जी झाग मंझां हिकु आलाप थो घेरे कींझर खे। ओ नूरी तुंहिंजा नेण हुया छात सुहायूं कींझर हुई। ओ नूरी तुंहिंजा नेण हुया छात सुहायूं कींझर हुई। जैसी तुंहिंजा पेर हुया हर लहर बि तेसी झांझर हुई। शाम समय जो हाय थकल जे वेले वांझी वरंदा हुआ बेड़ा कपसी लॻंदा हुआ। तुंहिंजो नेठो हुस्न अज़ल सारा थक उतारींदो हो सारा दुख विसारींदो हो। हिकु छोरो ॿार मलाहनि जो तुंहिंजे झूपे जे दर ते नेण विसारे वेंदो हो। हिकु छोरो ॿार मलाहनि जो तुंहिंजे झूपे जे दर ते नेण विसारे वेंदो हो। ऐं तुंहिंजे चपड़नि आगर ते का मुर्क फिलारे वेंदो हो। राति लड़ीअ जो गीत संदसि तोले लोलियूं थींदा हुआ ऐं ख़ुशबूअ झोलियूं थींदा हुआ। अॼु तंहिंखां निंड रुसी वई आहे अॼु तंहिंखे खाइनि तन्हायूं। अॼु तंहिंखां निंड रुसी वई आहे अॼु तंहिंखे खाइनि तन्हायूं थियूं दूर वॼनि पियूं शहनायूं। आ सारो महल खिली उथियो महल जो अॻु ई रोशन हो। फानूस हज़ारे ॿरंदा हुआ पर तुंहिंजी सूंहं सुहायूं हुई हिकु नंढड़े मन जे मंदर ला। अॼु उन में केॾियूं ऊंधायूं दूर वॼनि।